बलौदा बाजार मंडली का नाम के व्याख्यान, गायन और हारमोनियम तीनों पर एक साथ संयोजित रूप से संगत करने जा रहे हैं। एक अपनी अंचल के माने हुए व्याख्याकार श्रद्धेय श्री रोमित कुमार ध्रुव जी, तबला वादन करेंगे श्री सीताराम ध्रुव जी, ढोलक वादन करेंगे श्री राम कुमार वर्मा जी, मजीरा श्री मेघनाथ ध्रुव जी और बाकी घुंघरू जी श्री भूपेंद्र कुमार ध्रुव जी, साथ में झुमका बजाने जा रहे हैं श्री संजय कुमार ध्रुव जी और कोरस के रूप में श्री रूप नारायण रजक जी। मंडली का उद्देश्य है संत दर्शन और संत लाभ। हम भगवान से प्रार्थना करें कि भगवान आपके उद्देश्य में आपको कामयाबी प्रदान करें। और बहुत लंबे समय से मंडली जो है मानस के कथा को माध्यम बना करके जनमानस के समाज सुधार में लगे हुए हैं। लगभग इनकी मंडली की स्थापना दिवस है सन 1983, और जब से लेकर के अभी तक मानस के क्षेत्र में जुड़े हुए हैं। बहुत बहुत धन्यवाद। और आइए, जिस विषय पर आपको चर्चा करना है, रामचरित मानस के चतुर्थ सोपान, हेलो, रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड दोहा क्रमांक 10 खोल लीजिएगा। पूज्यपाद बाबा तुलसीदास जी लिखते हैं, राम चरण दृढ़ प्रीत करि, बालि कीन्ह तनु त्याग। बाली के अंतिम समय का विषय है। भगवान को अपनी सारी गलती को भगवान के चरणों में समर्पित करने के बाद में बाली का प्राण निकलने वाला है। बहुत सुंदर व्याख्यान, आप सबसे निवेदन करूं एक बार और कि दिल लगा के सुनेंगे। ऐसा वक्ता बहुत कम सुनने को मिलता है। आदरणीय श्री रोमित ध्रुव जी, राम चरण दृढ़ प्रीति करि, बालि कीन्ह तनु त्याग। सुमन माल जिमि कंठ ते, गिरत न जाने गिनाग। इस पर चर्चा करेंगे। आपके सामने तीन प्रकाश बिंदु है आदरणीय। वैसे तो प्रतियोगिता मंच में, सम्मेलन मंच में, बड़े बड़े मंचों में आपका प्रस्तुति होता है, फिर भी एक औपचारिकतावश आपके सामने तीन प्रकाश बिंदु, हरी, पीली, लाल। हरी बत्ती के जलते ही आपको मानस गान प्रारंभ, पीली बत्ती आपके समय का 5 मिनट शेष, और लाल बत्ती के जलते ही आपको इस मंच से सादर विदाई। एक बार जोरदार जय घोष के साथ में सीधा मंच, माइक, दर्शक दीर्घा सादर सादर श्री चंचल मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार को सादर सादर समर्पित। जय जय श्री राम। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। सकल संत समाज की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। तुंहर चरण मा माथ नवावंव, राम लखन मैया सीता। भूल चूक झन होवय तुंहरेच गावत हों गुण के गीता। तन झन कांपे जिभ डोले मत, शुद्ध रहे भाखा टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले, मुँह मत मोर रहे रीता। थोरहे दे के बहुते परहूँ, बिगड़ी बना देते राम। दया दृष्टि मिल जातिस तब, तर जातिस हाड़ा चाम। जम्मो जीव नामा के तोला सरेखा रथे, कभू महूँ ला सरेख लेते। बड़ भागी हो जते जीते जियत प्रभु एक नजर कहूँ देख लेते। तोर भजन ला कतिक सुनावंव, मैं हर बालक बरुआ आयों। भूल चूक समास लेबे, मैं निर्मामूल एक सरवा आयों। आठो घड़ी नहीं आधा घड़ी, तोर नाम ल देवता लेवत हों। आके लउहा सरेख ले मोला, समाज म नेवता देवत हों। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे ते। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे ते। हे राम, श्री राम, सुख धाम। डोंगरी भीतर कुंदरा बना के दुख के दिन ला काटे ते। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे ते। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे ते। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे ते। दुखिया के कुटिया म झांके, कभू मोर घर आ जते राम। सौरी के कुटिया म झांके, कभू मोर घर आ जते राम। हे दयाधाम। सबके, हाँ सबके, हाँ सबके बनौका बना ले, मोरो ला बना देते राम। हे दयाधाम सबके। करे सियानी दुनिया भर के बदे मितानी बेंदरा सम। करे सियानी दुनिया भर के बदे मितानी बेंदरा सम। एकरे सेती सब कोनो कहिथे समझ नइ आवय तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे समझ नइ आवय तोर रंग ढंग। बेंदरा भलुवा ल संग धरे, बेंदरा भलुवा ल संग धरे, कभू मोला रेंगा लेते राम। बेंदरा भलुवा ल संग धरे, कभू मोला रेंगा लेते राम। हे दयाधाम। सबके, हाँ सबके, हाँ सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। हे दयाधाम सबके। राम चरण थिर प्रीति करी, बालि कीन्ह तनु त्याग। राम चरण थिर प्रीति करी, बालि कीन्ह तनु त्याग। सुमन माल जिमि कंठ ते, गिरत न जाने नाग। सुमन माल जिमि कंठ ते, गिरत न जाने नाग। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़। तुंहर छोड़ के हरती कोन हे मोर। तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे मोर। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़। तुंहर छोड़ के हरती कोन हे मोर। तुंहर छोड़ के हरती कोन हे मोर। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़। तुंहर छोड़ के हरती कोन हे मोर। तुंहर छोड़ के रामचंद्र की जय। परम पावन धाम ग्राम गांजर के समस्त माता पिता, सियान सियान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान सियान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव महोदय, संचालक महोदय, अउ हमर परम प्रियवर भ्राता श्री किरण क्षत्रिय जी और उद्घोषक द्वय, माइक ऑपरेटर, कौशल्या भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, दूर दराज, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, जतका दुरिहा ले माइक के माध्यम ले हमर मन के आवाज जात हे, यहाँ से लेकर के वहाँ तक आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार और संगे संग हमर भांजा श्री रुपेश कुमार परिवार, रुपेश कुमार साहू परिवार, परिवार के जम्मो आधार स्तंभ, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। सब हृदय से स्वीकार करहू और संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। और प्रसंग पुष्पक रूप में प्राप्त होय हे रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड और दोहा क्रमांक 10। अउ हमर छत्तीसगढ़ी में घलो गोठियाथे। अब जेकर 9 ले कहूँ 10 पुर गे होही त कइसे करबो? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बढ़िया। बासी झाड़े हंड़िया हंड़िया, पहिरे भैया चंद्रा फरिया, अइसे बोले। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। भारत माता की जय। जय। बाली, बाली जइसे बलशाली कहात लागय, जेन ह रावण ला घलो अपन बगल में दबा दिस हे, बगल में दबा के वइसने पानी घलो दीस कहिथे। रावण ह वो पार में खड़ा होके, तुमको बहुत लोग बलशाली बताते हैं, तुम अपने आप को बलशाली समझते हो, बलवान समझते हो, तो बाहर निकलो। आज मैं तुम्हें दिखा देना चाहता हूँ तुम कितने गहरे पानी में हो और मैं कितना गहरे पानी में हूँ। तो पानी में तो उही रहे, बाली हे, अपन ह सूखा पार में हे। तब ले धरिस बाली तन खखौरी में चपक दिस कहिथे। रामायण में लिखा है, एक कहत मोहि सकुच अति रहा बालि की कांख। कांख। अंगद बोले हे, तैं कोन रावण आय? जेन ल मोर पिता श्री बाली अपन बगल में दबा दिस, तेने थोरे एकदम मुंह के सामने बोले हो। वो चटकन के उधार वाला नो है। हाँ, टूटे त फाटे। रोक भाई ठोक, उधार भाई खसक। अउ देवराज इंद्र के अंश रूप में बाली, अउ बाली जइसे बलशाली कहात लागय, जेकर करा कोनो योद्धा लड़ाई के बारे में घलो जागत ल कोन कहे सपना में नइ सोचे कि मैं बाली करा लड़ई लड़हूं, काबर ओला वरदान मिले रिहिस कथे, कोई भी योद्धा तोर तीर में कहूं आही तो ओकर में आधा ताकत तोर में जाही, खिंचा जाही। तो ये कइसे होथे? तो कोई अच्छा एक मंजे हुए कलाकार कहूं खाल्हे में बइठ के सुनत रथे, कोई व्याख्याकार हो, चाहे वादक हो, चाहे गायक हो, खाल्हे में बइठ के कहूं सुनत रथे, तो नौसिखिया कलाकार मन ह दबाव में आ जाथे, दबाव में आ जाथे, आधा ताकत खिंचे जाथे ओकर डहर। हाँ, जेन गीत ल सरी दिन अच्छा गावत रथे, जेन बाजा गाजा ल अच्छा बजावत रथे, अउ जेन सरल प्रसंग के हो टीका व्याख्या ल पूरा पब्लिक ल सुनावत रथे, तेनो वो दिन आय के हे बाय, बइला के हे गाय। आन कहात आन हो जाथे, कोदो बोआ धान हो जाथे। सियान मन हाना जोरे। तब पूछथे, कइसे वो दिन तुंहर वो गांजर में तुंहर गाना बजना खदर बदर होवत रहिसे, कइसे बिगड़ गे? अरे वो कका मन बइठ गे ना आगू म, गुरुजी मन ह, तेकर सेती हमर ह नइ जमिस। माने कोई कलाकार के, अच्छा धुरंधर कलाकार के, ऑलराउंडर के, स्पेशलिस्ट के प्रभाव पड़थे मंच में बइठे रहिथे तेकर ऊपर। तो अपन मन के ओह अपन आप ला आधा महसूस करथे। लखन सिया रामचंद्र की जय। विधाता ब्रह्मा जी के अंश रूप में जामवंत हरे, शंकर भगवान के अंश रूप में हनुमान जी महाराज, देवराज इंद्र के अंश ले बाली, सुग्रीव अउ सूर्य नारायण के अंश ले सुग्रीव, वरुण देवता के अंश ले गंधमादन, कुबेर के अंश ले सुखेन बानर, देवता मन के गुरु बृहस्पति के अंश ले तारक नाम के बानर, मेघ देवता के अंश ले सरभ नाम के बानर, अश्विनी कुमार मन के अंश ले नल अउ, अश्विनी कुमार मन के अंश ले द्विविद अउ मयन, अग्नि देवता के अंश ले नल हरे, अउ देवता मन के कारीगर विश्वकर्मा भगवान के अंश ले नील हरे। अउ धरती माता के अंश रूप में आदि शक्ति महामाया सीता जी हरे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अइसे ओ दिन ये चर्चा चले रिहिसे। कोन दिन? जब सब झन देवता मन अपन अपन धाम बर गिन न, निज लोकहि बिरंचि गए देवन इहै सिखाई, अउ बानर तनु धरि धरी मही प्रभु पद सेवहु जाई। हेलो। विधाता ब्रह्मा जी किहिस कि रावण के मौत, निशाचर मन के मौत ल मैं नर और बानर के हाथ में लिख डरे हूं, और रावण भी ओसने मांगे हे। हम काहू के मरहि न मारे। अउ मृत्यु लोक में रहि के राजा रावण ये बात ल बोले हे। अउ मृत्यु लोक काबर कहिथे लोक ल, जहां सबके मृत्यु बिल्कुल तय है, बिल्कुल फिक्स है। साते दिन में तो आना है, साते दिन में जाना है, और साते कांड के रामायण ल जियत भर गाना है। साते सुर में हारमोनियम बजाना है, सात बोल में तबला बजाना है, और बजाने वाला घलो, बजाने वाला के शरीर ल नापे साते बित्ता, हाँ, साते बित्ता अजमाना है। अउ साथ में तो सात लोक ऊपर डहर, सात लोक नीचे, 7 दिन के सप्ताह, सात झन सप्तऋषि, राजा दशरथ के 700 रानी, सात ठन समुद्र, सात ठन मुक्ति धाम, अउ साते ठन ला नइ दबाए सकत, कतको दबाबे। खैर, खून, खांसी, खुशी, बैर, प्रीति, मदपान, अउ रहिमन सातो ना दबे जानत सकल जहान। हेलो, आवाज। साते दिन में आना है, साते दिन में जाना है। मंगल नहीं तो बुधवार के, बृहस्पति नहीं तो शुक्रवार के, शनिचर नहीं तो इतवार के, अउ इतवार नहीं तो सोमवार के। एला दुनिया जानथे सियनहा हो, सब जानथन कि साते दिन में आना है, साते दिन में जाना है। लेकिन अभी तक के दुनिया के कोई मशीन, कोई आदमी, कोई वैज्ञानिक, कोई डॉक्टर, कोई वैद्य, कोई बैगा, कोई साइंटिस्ट आज तक ये नहीं जानिस कि कोन दिन, माने फलाना दिन, फलाना हा अतका बज के अतका मिनट मा जाने वाला है। आज तक कोई नहीं बता सके। और जब आज तक नहीं बता सकिस, तब भविष्य में घलो नहीं बता सके। सियावर रामचंद्र की जय। काबर नहीं बता सके? ते जीवन और मौत ह भगवान के हाथ में है, भगवान के हाथ में है ना। आज बाली अपन प्राण के त्याग करत हे, त्याग करे के पहिली ओ राम चरण दृढ़ प्रीति करी, अउ यही ओकर जिंदगी के असली आखिरी, हाँ, ये फाइनल, बहुत अच्छा फाइनल उठाए हो बाली। राम चरण दृढ़ प्रीति करी, पक्का प्रेम, पक्का प्रेम। अउ इही प्रेम के तो भूखे हे भगवान ह, अउ इही प्रेम ला, अइसने प्रेम ला भगवान राम ह पसंद करे हे। राम ही केवल प्रेम प्यारा। भगवान के बारे में सब सियान बोलथव, बेटा, भगवान ह भात के भूखे नहीं हे रे, भगवान ह भाव के भूखे हे। अउ रामायण में देख का लिखा हे, केवल प्रेम। त केवल प्रेम काला कथे? तो प्रेम के आगे पीछे, ऊपर नीचे, अगल बगल कोई स्वार्थ नहीं होना चाहिए। हमन तो स्वार्थ में रामायण गावत हन। जब देवता मन स्वार्थ के वशीभूत होके तो प्रेम प्रदर्शित करथे, मुनि महात्मा घलो स्वार्थ के वशीभूत होके प्रेम प्रदर्शित करथे। तो हमन तो मनखे हन, काबर चौपाई में हमन शामिल हन, तुलसीदास जी हमन ल शामिल करे हे, सुर नर, उही बीच में हमी मन हवन। तो चौपाई भर के बीच में हन, अउ लोक के घलो बीच में हन। ऊपर देव लोक, खाल्हे पताल लोक, बीच ह मृत्यु लोक। देवलोक में देवता, पताल लोक में दानव, दूनों के बीच में मानव। त बीच में तेने ह त रम जाथे। सब झन जानत हव, जांता के बीच में जतका जाथे, दू ठन पाट के बीच में फोकला नहीं बांचे। दो पाटन के बीच में साबुत बचा ना कोई। त बीच में तो हमी मन हवन। आज कोन दिन? हाँ, आज इतवार हे। काली कोन दिन रिहिस हे? शनिवार। अब काली कोन दिन हे? सोमवार। त शनिवार घलो काल हे अउ सोमवार घलो काल हे। त बीच में कोन हे? नंदलाल हे। त आदमी एके ठन काल में नहीं बांचे, दू ठन काल में कहाँ बांचे? माने विचित्र, अउ विचित्र नहीं हे, साधारण बात हे। इहू डहर काल, इहू डहर काल, दोनों के बीच में नंदलाल त नहीं हो गे ओकर काल। व्याकरण में तीन काल, भूत, भविष्य, वर्तमान। मौसम में भी तीन काल, 4 महीना के चौमास, 4 महीना के ठंड, 4 महीना के गर्मी। हो गे? अउ काल, 2 साल ले त कोरोना काल ला भोगे, उहू हरे काल। अउ काल, तब रोज के सुने ल मिलथे, फेर काकर मिस काल। एमा आदमी हलाकान हे, मिस काल। लखन श्री रामचंद्र की जय। अल्पकाल, मध्यकाल, दीर्घकाल, काले काल हे सियान। तो मैं कहत हंव, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 कोई नहीं है जिसका जग में, ओ, कोई नहीं है जिसका, उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवारा। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवारा। धरती को स्वर्ग बनाते चलो। धरती को स्वर्ग बनाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी। राह में आए जो दीन दुखी। सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ब्रह्मा जी पहिलीच ले लिख डरे हे, नर और बानर के हाथ में निशाचर मन के मौत। तो ओकर लिखल कोनो कहाँ का दे सकथे गा? इही रामायण में लिखा है, "देव दनुज नर नाग मुनि तो कोउ न मेटन हार।" हो गे? मोर लिखे ल ए काट दिही, एकर लिखे ल वो काट दिही, ओकर लिखे ल वो काट दिही। लेकिन ब्रह्मा के लेखा ला कोई नहीं काट सके, कोई मेट नहीं सके। काबर ब्रह्मा के लेखा के बारे में हम सियान मन के मुंह ले सुने हन, बेटा, ब्रह्मा के लेखा त पथरा के रेखा। अउ पथरा म कहूँ लकीर पर गे त तैं लाख उपाय कर ले, पोंछे म पोंछाए नहीं, धोए म धोवाए नहीं, मेटे में मिटे नहीं, मिंझारे म मिंझरे नहीं। ये बात ला नारद जी बोले हे रानी मैना राजा हिमांचल करा, तोर बेटी सुग्घर हे, तोर बेटी के मुंह कान ह चंदा घलो ले उज्जर हे। काबर उज्जर हे? त चंदा ह तो घटथे अउ बढ़थे, अंजोरी म बढ़थे, अंधियारी म घटथे। अउ चंदा म करिया करिया दागी हे, सूर्य नारायण में भपकत आगी हे, लेकिन तोर बेटी ते एमा कोई प्रकार के घटे बढ़े वाले बात नहीं है, कोई दागी नहीं है, कोई प्रकार के आगी नहीं है। लेकिन जेन दमांद पाबे ना, तेन ह दुनिया में सबले अलकर है। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल वेश। अस स्वामी यही कह मिलही, परिहस्त अस रेख। रेख ए दे। हाथ में एकर लकीर जेन परे हे ना, तेन बतावत हे। अब ये लकीर के बारे में सोचथंव, त लकीर दिखथे भर, लेकिन ये लकीर में का का लिखा हे, आज तक इहू ल कोनो नहीं जाने। अब इहन्ने कन के सूत के उठे रहिथन, ततके बेर के हाथ ह धोवावत रहिथे, नहीं धोवावत रहिथे सियान ह? खाए के पहिली घलो धोवाथे, अउ खाए के बाद घलो धोवाथे, अउ सुते के पहिली घलो आदमी ह मुंह मंजन मंजन, ठीक है, फेर हाथ गोड़ मुंह कान धो के सुतथे। फेर पता नहीं कौन कलम, कौन स्याही में लकीर ल पारे, जेन आज तक के ओसनेच हे। लखन श्री रामचंद्र की जय। और तब दोहा बोले हे, तो दोहा में लिखा है, और नारद जी बोले हे कि कह मुनीस हिमवंत सुनु, जो विधि लिखा लिलार, और देव दनुज नर नाग मुनि तो कोउ न मेटन हार। पथरा के लकीर, रेती के लकीर, पानी के लकीर, रेती के लकीर, पथरा के लकीर, तीन लकीर निकाले सियान मन। अब ये बात ल मैं किताब पुस्तक में नहीं पढ़े हूँ, सियान मन के संगति में पढ़े हूँ। संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी में, मरना गंगा तीर। पानी में लकीर खींचबे बिन मिंझारे मिंझरथे, रेती में लकीर खींचबे मिंझारबे तब मिंझरथे, अउ पत्थर में लकीर पर गे त लाख उपाय करबे नहीं मिंझरे। तो जब रावण अउ निशाचर के मन के मौत लिखाई गे अउ राम के हाथ में बाली के मौत लिखा गे हे, हाँ, तो ओकर मौत ओकर हाथ में होहीच हे। जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण, ये ब्रह्मा के लेखा के हिसाब से होथे। जेकर हाथ में जेकर मौत लिखा हे, हाँ, तो कोई न, ते हजारों उपाय कर ले, लोहा के कोठी में ओला धांध के राख ले, वो मरहीच। ठीक, काबर काल ह आज तक कोनो ला छोड़े नहीं है। काल ह अपन गाल में बड़े बड़े बलवान, गुणवान, धनवान परिवार वाले ला वो अपन गाल में दबा दे हे काल ह। लखन श्री रामचंद्र की जय। जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। बाली ले पहिली सतजुगिया मन कतको निकल गे गा, ये तो त्रेता जुग वाले बाली, हैं? अउ देवराज इंद्र के अंश रूप हे। त्रेता में भगवान राम हा इंद्र पुत्र बाली के वध करे हे अउ सूर्य पुत्र सुग्रीव के रक्षा करे हे। उही भगवान राम ह जब चंद्रवंश में द्वापर युग में किशन कन्हैया के रूप में जन्म लीस, तो इंद्र पुत्र अर्जुन के रक्षा करे हे अउ सूर्य पुत्र कर्ण के संहार करवाए हे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ओ बदलत रहिथे कभी कभी टीम में सदस्य मन ह, है ना, मोरो जगह कभी ये, कभी वो, कभी वो, कभी ये, ऐसे बदलत रहिथे। उही ल बोलथे कतको झन मन, हैं? गांजा राजी ते मन एमा दू तीन झन बदल गे गा। सराईपाली आए ते आने जाने चेहरा देखत हंव, हाँ, तो वो होवत रहिथे। लीला मंडली में घलो पात्र मन ह बदलत रहिथे। अब सूट नहीं करे रे, ते राम के पाठ मत कर, ते बाणासुर के कर। हैं? फबना चाहिए ना, बोलत ह तेन ह जचना चाहिए, खात ह तेन ह पचना चाहिए। सियान मन बोले। तो अइसे बदलत रहिथे भगवान ह, कुछ कुछ पॉइंट ला बदलत रहिथे। त्रेता युग में इंद्र पुत्र बाली के वध करे हे, सूर्य पुत्र सुग्रीव के रक्षा करे हे। त्रेता युग में पथरा ल फेंकिन बेंदरा बोलवा मन त ओहू फल गे, द्वापर युग में पूक खेलिस तेन हा बूड़ गे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। त भइया ओकर करा कोन लागही गा? ओ जेन ल चाहे उबार दे, जेन ल चाहे बोर दे। जेन डूबथे तेन ल उबार दिस, अउ जेन उबरथे तेन ल बोर दिस। छिन भर रहे नहीं जाय गा बंसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय गा बंसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय जी मुरलिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय जी बंसुरिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के गा मुरलिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के गा मुरलिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के गा मुरलिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के गा मुरलिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय गा मुरलिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय गा मुरलिया के धुन सुन के। राजा छोड़ चले राजमहल को जी, राजभवन को। राजा छोड़ चले राजभवन को जी, राजकरन को। राजा छोड़ चले राजभवन को जी, राजकरन को। राजा छोड़ चले राजभवन को जी, राजकरन को। रानी छोड़े रनिवास गा बंसुरिया के धुन सुन के। रानी छोड़े रनिवास गा बंसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय गा बंसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाय गा मुरलिया के धुन सुन के। मुरलिया के धुन सुन के। बांसुरिया के धुन सुन के। मुरलिया के धुन सुन के। बांसुरिया के धुन सुन के। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। लखन सिया रामचंद्र की जय। प्रश्न खड़ा करे रिहिसे बाली ह। बाली प्रश्न खड़ा करे रिहिसे, मैं बैरी सुग्रीव प्यारा, कारण कवन नाथ मोहि मारा। तो भगवान राम ओ जगह बोले, अनुज बधु भगनी सुत नारी, सुन सठ कन्या सम ये चारी। अउ इनहि कुदृष्टि बिलोकै जोई, ताहि बधे कछु पाप न होई। उत्तर दे दिस भगवान राम। दृष्टि सही हे तो सृष्टि सही हे, नजर ठीक हे तो दुनिया के नजारा घलो ह ठीक हे। मैं पढ़त रहेंव तब ये बात ल सुने रहेंव, भगवान ह आँखी ल दे हे प्यारे, त आँखी ल काबर दे हे? त देखेच बर तो दे हे। त देख, तीरथ बरत ल देख, भगवान के चित्र ल देख, ओकर चरित्र ल देख, ओकर लीला, ओकर महिमा ल देख, अउ नजर बर संत समाज बइठे हे, त ओला देख। होगे? भगवान आँखी ल दे तेन देखेच बर। पग पवित्र तीरथ भ्रमण, कर पवित्र गोदान। मन पवित्र हरि भजन ते, होत सदा कल्याण। जेन जगह राम कथा होथे, स्थान धन्य हो जाथे। सुनने वाला के कान धन्य हो जाथे, सुनाने वाला के तो कान के संगे संग जुबान धन्य हो जाथे, जुबान के संगे संग कान धन्य हो जाथे। नजर भर ए दे तुंहर दर्शन करत हन, नयन धन्य होगे, पाँव धन्य होगे, हाथ में हारमोनियम बजत हे तो हाथों धन्य हे, जेन साधन म आए हन साधन धन्य हे। जतका बेरा ले भगवत भजन होथे, जे दिन ले राम कथा होथे, वो ओतका दिन अउ ओतका रात ह उहू धन्य हो जाथे। अउ जेन गांव में राम कथा होथे, गांव ला तो धन्य बताथेच। धन्य धन्य वह गांव को, अउ धन्य धन्य वह ठांव। तो ये ठांव हरे। जतका बइठे हो नजर भर तेमन संत समाज बइठे हो, उही परिचय पत्र में भी हमन किरण भैया बोलत रहिस। हमर रामायण गाय के उद्देश्य तो मत कतको उद्देश्य हे, तो सबोच ला थोरे लिखबे। संत दर्शन पहिली लिखाय हे, तो संत दर्शन म तुंहर नाम हरे हो। काबर तुंहर मन के दर्शन ह दुर्लभ हे, लेकिन भगवान के दर्शन ह सुलभ हे। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर, संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। एक तो संत मिले नहीं, अउ संत कहूँ मिल जाथे तो भगवान के मिले में देरी नहीं होय। अब संत कब मिलथे? अगर संत के दर्शन दुर्लभ हे अउ संत जल्दी मिले ल नहीं धरे, तो संत मिलथे कब? अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिले नहीं संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। अब ये चौपाई मन ल पढ़थंव तो मोला पक्का विश्वास होथे अउ हृदय गदगद हो जाथे कि जरूर हमू कोनो जनम में अच्छा कर्म करे रहेन तब तुंहर दर्शन पावत हन, अउ जरूर भगवत कृपा हे हमर ऊपर तब तुंहर मन के दर्शन पावत हन। लखन सिया रामचंद्र की जय। जय। सकल संत समाज की जय। नहीं तो कहाँ टोनाटार अउ कहाँ गांजर, 100 किलोमीटर फिक्स, 100 किलोमीटर महासमुंद पड़थे। अउ महासमुंद ले बागबाहरा, अउ बागबाहरा ले एती ल जोन। छोटे मोटे बहारा नो हे, वो बागबाहरा हे। होगे? अउ हिल सियान मन कहे, जुन्नाटा सियान मन, पुराना सियान मन, ओतका दूरिहा तुमन रामायण गाय ल गे रहे हो, आप राज न बाप राज, दाई के सगा न ददा के सगा, त राम नाम ह त इहाँ तक के लाय हे। ते किस्मत नो हे तो काय, हमर मन के किस्मत हे। बिना भाग मिलता नहीं जगन्नाथ का भात, अइसे किथे गा। हव सज्जनो, तो आँखी में देख न भैया, देखे में का बुराई हे जी? देखे में कोई बुराई नहीं हे। देखो तो तको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत, और खाओ तो छको मत। बस ये ध्यान में रखना चाहिए, अइसे सियान मन कहे। त बाली वो प्रश्न पूछे रिहिस, काबर रुख के ओ धाले मोला बान मारे। अरे त कोनो तोला वरदान दे दे हे, तोर आगू म कोनो आके तोर कर लड़ाई नहीं करे, वो आगू म कहूँ आबो करही त ओकर आधा ताकत ह तोर में चल दिही। अउ जेकर ताकत आधा बाली म आ जाए, त उही ताकत म ओला अधमरा कर दे, अउ अपन ताकत लगा के ओला पूरा पूरा पराजित कर दे। त कोनो महात्मा, महान आत्मा ह, कोई तपस्वी बाली ल वरदान दे दिस होही कि तोर करा कोनो भी लड़े बर आही, तेकर आधा ताकत खिंचा जही। त भगवान राम ल मर्यादा पुरुषोत्तम काबर कहिथे? वो सबके मर्यादा ल ध्यान में रख के ही काम करथे, तेकर सेती भगवान राम ल मर्यादा पुरुषोत्तम राम कहिथे। अउ ओकरे नाम से मंच के नाम ल घलो धरे हे। हमर छत्तीसगढ़ में मर्यादित मंच कथे। अउ उही सब तुंहरे शब्द ल सुन सुन के मैं बोलथंव अपन शैली में, हर कलाकार अपन शैली में बोलथे। अगर ये महान मंच ह मानस मंच हे, तो मानस मंच ल मानसे मंच रहन दे, ये मानस मंच ल कम से कम रंग मंच में तब्दील मत कर। तोर गायन भी मर्यादित हो, वादन भी मर्यादित हो और प्रवचन भी मर्यादित हो। ठीक है? और तब कहीं जा करके मर्यादित मंच के मर्यादा कायम रही। लखन सिया रामचंद्र की जय। बहुत रफ्तार में परिवर्तन होवत जात हे गायन वादन के परंपरा ह सियान, अउ एक एक ठन दिखत हे। मंदिर होगा सूना सूना, भरी रहेगी मधुशाला, हो मधुशाला। ये कतका दिन के गीत हे, अउ कोन गीतकार हे, नहीं मालूम। आज के लोग गीत म लिखे, अउ गीत ल गा सुनबे ना, तो डग डग ले दिखथे। पिता के संग संग भरी सभा में नाचे घर की बाला, घर की बाला। जिसके हाथ में होगी लाठी, भैंस वही ले जाएगा। हंस चुगेगा दाना दुन का, कौवा मोती खाएगा। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। और हंस चुगेगा दाना दुन का, कौवा मोती खाएगा। बात बात में मात पिता को बेटा आंख दिखाएगा। वो प्रणाम करंव गीतकार के, इतना स्पष्ट लिखे हे कि डगडग ले वो लिखिस होही आज की स्थिति हे। जो होगा लोभी और भोगी, वो जोगी कहलाएगा। धर्म भी होगा, कर्म भी होगा, लेकिन परंतु शर्म नहीं होगी। सज्जनों, आज इतना सुंदर उत्तर दे हे भगवान राम ह बाली ल। बान मारे, बान मारे, बान मारे धोखा देके राम। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे, काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे धोखा देके राम। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे, मोला रुख के ओ ढाले धोखा देके मारे। कोन दिन कतका कन का तोर बिगाड़े रहें, काकर घर ला उजार डाका डारे रहें। कोन दिन कतका कन का तोर बिगाड़े रहें, काकर घर ला उजार डाका डारे रहें। मोला बैरी बनाए, ओला माने मितान, एकला माँ एकला मौसी सही कर देत बीरान। मोला बैरी बनाए, ओला माने मितान, एकला माँ एकला मौसी सही कर देत बीरान। मोला अतके बता दे काबर दुविधा मा डारे धोखा दे के मारे। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे। मोला रुख के ओ ढाले धोखा दे के मारे। बान मारे, बान मारे, बान मारे धोखा दे के राम। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे। मोला रुख के ओ ढाले धोखा दे के मारे। भाई भाई के झगरा मा आयस काबर, लड़िहौं कहिके आयस फेर लुकायस काबर। भाई भाई के झगरा मा आयस काबर, लड़िहौं कहिके आयस फेर लुकाए काबर। धरम करम खातिर जग मा लेके जनम, बाना बिंदरा ला बांधे शिकारी बरन। धरम करम खातिर लेके जग मा जनम, बाना बिंदरा ला बांधे शिकारी बरन। मोला समदर्शी कहिथे फेर तैं, मोला समदर्शी कहिथे फेर तैं, कइसे भुलवा रे धोखा दे के मारे। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे, मोला रुख के ओ ढाले धोखा दे के मारे। बान मारे, बान मारे, बान मारे धोखा दे के राम। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे, मोला रुख के ओ ढाले धोखा दे के मारे। मोला रुख के ओ ढाले धोखा दे के मारे। काबर रुख के ओ ढाले मोला बान मारे। भगवान राम के सामने कहाँ के ज्यादा ककरो चलथे गा? हैं? नहीं चले। अंत में अंगद के हाथ ला भगवान राम के हाथ में सौंप दिस। भगवान के चरण कमल में अपन पक्का प्रेम ला, हाँ, देखा दिस। अइसनो होथे आज, ऊपर म राम राम, तरी म कसई काम, त बाली के ओसना नहीं है। हृदय प्रीति, ये लिखा है चौपाई में, हृदय प्रीति, अंतरात्मा म परमात्मा के प्रति प्रेम है, लेकिन ओकर शब्द भयंकर कठोर है, तो वो ऊपर छावा है। अब आज हमर छत्तीसगढ़ी में बोलथे, ऊपर म राम राम, तरी म कसई काम। अउ चीख ले मनी राम, ऊपर म राम राम, तरी म कसई, अउ चीख ले मनी राम, शक्कर मिठाई, अइसनो किथे। एक बर बरा, एक बर पथरा, एक बर छुरी, एक बर पुड़ी, एक ला माँ, एक ला मौसी। तो बाली के ओसना नो है, ओकर ऊपरी भाव ह कठोर है, लेकिन अंतरात्मिक, ओकर आंतरिक भाव ह बहुत कोमल है। अउ इही ओकर भाव ला देखिस ना भगवान राम ह, तब कहना पड़िस, जो कुछ इच्छा हो मांग बाली, जो कुछ इच्छा हो मांग बाली, बतला हम तुझको क्या वर दें? यदि मरना नहीं चाहता है तो बोल अभी जिंदा कर दें। परम पूज्यपाद महाराज राधेश्याम शर्मा जी ह अपन राधेश्याम रामायण में लिखे हे, इच मेर के प्रसंग ल बोले हंव। तैं मरिहंव नहीं कहिबे न, तोला जिंदा कर देथंव। बाली बोल, अचल करंव तन राखहु प्राणा। अउ अइसने लगभग अइसने टाइप के चौपाई जटायु मरण में लिखा है, अचल करंव तन राखहु ताता। एमा प्राणा है, ओमा ताता है। हो गे? अउ मुख मुस्काई कही तेहि बाता। अब एक ठन में लिखा है, चलन चहत अब कृपा निधाना, है ना? त मैं सोचथंव, ए जीवन अउ मरण के बारे में कोन बोल सकथे? तोला जिंदा कर दूं मैं, बोल, अचल करंव का, तोला जीवित कर दंव का, हैं? त जेकर हाथ में जिंदगी रही, तेन बोल सकथे बात ला। जेकर जेब में पैसा रही, तेन बोल सकथे, के पैसा दंव बेटा, के पैसा दंव तोला? हो गे? अउ जेकर करे काहीच नहीं रही, तेन कहाँ कह सके शब्द ला? नहीं कह सके। ये सब भगवान के हाथ में है। ये बात ला गुरु वशिष्ठ जी भैया भरत करा बोले हे, अयोध्यापुरी में बोले हे, और राजा दशरथ जी के जब स्वर्गवास होइस तब बोले हे। सुनहु भरत भावी प्रबल, भावी माने होनहार भरत, होथे तेने ह होनी बेटा, होबे नहीं करे तेने ह अनहोनी। अउ होनी हर हाल में होके रहिथे। होनी तो होके रहे, अनहोनी ना होय। होय। अउ रहो भरोसे राम के, प्यारे तो लात तान के सोय। सोय। होइहैं वही जो राम रचि राखा, ये तो भगवान शंकर के भाव है। सुनहु भरत भावी प्रबल, बिलखि कहेउ मुनि नाथ। लाभ हानि जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। ओकर हाथ में है, ओकर हाथ में है। तो जेकर हाथ में जिंदगी रही, जेकर हाथ में मौत रही, हाँ, तो उही ये बात ला बोल सकथे। जो कुछ इच्छा हो मांग बाली, बतला हम तुझको क्या वर दें। यदि मरना नहीं चाहता है तो बोल अभी जिंदा कर दें। तब बाली ल कहना पड़िस, प्रभु तैं मोला भुलवारत हस तइसे लागथे, हैं? तोला समदर्शी कहिथे फेर तैं कइसे भुलवारे, धोखा दे के मारे। त अभी फेर भुलवारत हस तइसे लागथे। मैं जी के का करहूं? जेन ह कल्प वृक्ष ल काट के बमरी पेड़ ल लगाथे, हैं? अउ जेन कामधेनु के परित्याग करके गदही के सेवा बजाथे, त ओला कोनो होशियार थोरे किथे राम, नहीं कहे। आज मोर धन्य भाग्य, कइसे धन्य भाग्य? एक तो जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम कहि आवत नाही। बड़े बड़े धर्मात्मा, पुण्यात्मा, महात्मा मन घलो जतन करथे, लाख उपाय करथे, लेकिन अंतिम समय में तोर नाम तो ओकर मुंह म नइ आवय। अब तोर नाम कहूं ओकर मुंह म आई जाथे, हां, त तैं ओकर आगू म नइ आवस। लेकिन तोर बान म मैं ह, ए दे, तोर बान म परे हे, अउ बान के परे से बाली घलो ह, ए दे, महूं उसने परे हंव, त मैं ह परे हंव, तैं त मोर आगू म खड़े हस। सामने म राम हे, अउ मोर मुखारबिंद में अंतिम समय में तोर पावन नाम हे, त मैं तो कथंव प्रभु, मोरे हाथ म चारों धाम हे, अउ मुही ल फिर आरामे आराम हे। जहां राम हे तिहां आराम हे, जिहां राम नहीं हे तिहां जीना हराम हे। जो नित सुखदायक सुख राशि। एकरे सेती वशिष्ठ वो दिन दू अक्षर के नाम, एके ठन नाम धरे रहिस। राम के अनेकों नाम हे, राम राजन, तोर बड़े बेटा कौशल्या नंदन के अनेकों नाम हे, अनुपम नाम हे, इनके नाम अनेक अनूपा, मैं नृप कहब सुमति अनुरूपा। अनेकों नाम नी धर के, अनुपम नाम नी धर के, बस सहूलियत बानी, जेला अड़हा से अड़हा घलो ले डरही। सीताराम मितान, त राम ह तो दुए अक्षर में हे, सीता माता के नाम ल जोड़बे तब ओह चार अक्षर के होथे। त पढ़े लिखे घलो ले डरही, अनपढ़ से अनपढ़ घलो ह राम नाम ल ले डरही। इतना सुंदर दू अक्षर के एक नाम धरत हों राजन। राम ले सुंदर नाम दुनिया में ककरो नाम नहीं हे। जेन नाम ल भज के भगवान शंकर अविनाशी होगे, जेने नाम ल भज के वाल्मीकि आदि कवि महर्षि होगे, जेने नाम ल भज के रावण कुंभकर्ण परम पद के भागी होगे। आज बाली के नंबर हे। लखन श्री रामचंद्र की जय। जो नित सुखदायक सुख राशि, जो नित सुखदायक सुख राशि, सुख सागर सुखप्रद सुख कर है। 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 उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। राम है पालन करता, मन राम भजो। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। बाप से बढ़कर दुनिया में, बाप से बढ़कर दुनिया में न भाई कोई और धरा पर, आज प्रभु श्री राम आ गए। राम है पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। मन राम भजो, मन राम भजो। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, हर समझ, ये बात ल त महूं खुद अपन आप के बारे में बोलथंव। मैं कोन भाव से तोर भजन ल गाथंव प्रभु, तैं जादा जानबे, काबर सबके मन के बात ल तैं जानथस। तो कोन भाव से हम गाथन बजाथन, कोन भाव से सुनाथन, तहीं जानबे। 1 घंटा के कार्यक्रम में तोर के पइत नाम ले डरथंव, तेनो ल नइ जानव। अउ कतका दिन ले रामायण गाहूं, उहू ल नइ जानव। अउ अंत समय में तोर नाम ह मोर मुंह ले निकलही धन नहीं, उहू ल नइ जानव। तैं जान तोर काम जाने, अइसे बोलथंव, मंच में बोलथंव, ये बोल डरे। लखन श्री रामचंद्र की जय। तैं जानबे प्रभु, अइसे कहिथंव मैं। राम जाने ओकर काम जाने, ये दुनिया के शब्द हे। अउ सत्य ल स्वीकार करे में कोई प्रकार के संकोच नहीं होना चाहिए। आएन तेन तो एक दिन जाबो, आथे तेने ह जाथे, बरथे तेने ह बुताथे, फरथे तेने ह झरथे, अउ जीथे तेने ह मरथे। पृथ्वी पर जिसने जन्म लिया, वह अवश्य एक दिन मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फलता है वह झरता है। मानव तो क्या इंद्रादिक भी सर्वदा न रहने पाते हैं। कर्मानुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। मानो तो हैं संबंध सभी, जान हे तब जहान हे बोलथे गा दुनिया, जान हे तब जहान हे। मानो तो हैं संबंध सभी, मानो तो रिश्ते नाते हैं। अन्यथा अकेले ही प्राणी इस जगह में आते जाते हैं। अउ दुए अक्षर के तो दुनिया के नाम हे। जग, ज माने जन्म लेना, ग माने गमन करना। कइसे इहेंच रह देबो का गांजर म? उठबो तहाँ ले सिवनी जाबो, बिहनिया उठबो तहाँ ले कल चार मंच हे, उहाँ जाबो। ओकर बाद फिर 28 तारीख, हाँ, 28 तारीख के तहाँ ले अपन घर दुआर जाबो। ठीक हे, अगर दुनिया म आए हन त दुनिया ल जाबो, गांजर आए हन त घलो एक दिन गांजर ले अपन टोनाटार जाबो। तो सज्जनों, भगवान राम, ये दुनिया के नियम हे, प्रकृति के नियम हे, विधि के विधान हे, भगवान के कानून हे, जेन आए हे तेन ह जाही। हर समझदार इस दुनिया में हर चंद ध्यान में लाता है। बाली के कहे के भाव हे, छह बार तो राजा दशरथ राम राम कहे हे गा, सग बाप ह अयोध्या म। छह बार राम कहे हे, लेकिन राम के अंतिम दर्शन कहाँ पाए? वो तो लंका के लड़ाई के मैदान में जाके राम के दर्शन करे, तब राजा दशरथ के मुक्ति होय। नहीं तो हा राम, हा रघुनंदन प्राण पिरीते, अउ तुम बिनु जियत बहुत दिन बीते। बीते। सातवां दिन में तो राजा दशरथ के मृत्यु होय। अब ये बात ला मैं शुरू म बोल डरे हंव, साते दिन म तो आना हे, साते दिन म जाना हे। तो छह छह बार राम कहे हे अउ छह बार राम ह एक्के लाइन म लिखाय हे। राम राम कही, राम कही, राम राम कही, राम। हो गे पूरा छह बार। तनु परिहरि रघुबीर बिरह राउ गए सुरधाम। राम तो कहि डरिस, लेकिन राम के दर्शन नहीं मिलिस। अउ चौपाई के उही अर्थ हे, अंत राम कही, अल्प विराम लगा दे, अंत राम कही। एक तो अंत में कोनो राम नाम कहि नहीं सकय, अगर राम नाम कहि लेथे, हाँ, तो राम के दर्शन नहीं पा सकय। हो गे? आवत नाही। हाँ, नाही। राम, एक तो राम नहीं कह सकय, राम नहीं कह सकय, अगर कहि डरथे, हाँ, तो राम ओकर तीरे में नहीं आवय। ए हरे। अच्छा, भवसागर पार कोन करही? तो अंतिम समय में जेन मुंह ले नाम निकलही, तेने ह तो भवसागर पार करही। जासु नाम सुमिरत एक बारा। चौपाई ल बहुत पढ़थन, बहुत सुनथन, लेकिन गुना भाग नहीं करथन। सुनथन भाई, सुनथन। हैं? जासु नाम सुमिरत एक बारा, त कतका बेर के एक बारा हरे? जेमत खात के। नन बिहनिया का नहावत खोरत ह, ततका बेर के। नहीं, अंतिम समय में प्राण छूटे के बेरा के एके बार राम नाम निकलही मुंह ले, हाँ, त तेने तोला भवसागर पार करही। फिर कितना विचित्र बात हे सज्जनों, 52 बिछी के झार ओतके बेर जनाथे कथे, मरे के बेरा। अउ हाथ नारी सनसनोहन जुड़ाथे, कोनो घसरत हे, कोनो चुपरत हे, कोनो सारत हे, त कोनो मुंह डहर गंगा जल ला, दही तुलसा ला डारत हे, टोंटा ल सारत हे, थोक थोक दे डहर ल मारत हे, तभो कहाँ गुटकत हे। जीभ ह तालू म जाके चिपक गे। आँखी ल चंदर लग गे, हाँ। आँखी ल चंदर लग जावत हे। तेकर ऊपर मा चंदर काबर लगथे आँखी मा? त त करनी दिखय, हाँ, मरनी के बेर, अउ झांपी दिखय पठौनी के बेर। सियान मन हाना जोरे, करे जइसे करनी, आँखी म झुलही तोर। कतेकन हे भरती, झांपी म खुलही तोर। ओमा का का भराय गा, कतका सेंकाय खराय गा। अरे ढकना बस ला खोल। रोटी भराय हे झांपी म, आ त नानमुन टोर। ओमा का का भराय गा, कतका सेंकाय खराय गा, नानमुन तो टोर। करे जइसे करनी, आँखी म झुलही तोर। कतेकन हे भरती, झांपी म खुलही तोर। सबोच गाना थोरे गा डरहूं। कोनो कोनो अइसने सादा सरबदा निपटा देथंव। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, ए जगह आए हे हमर समिति के तरफ ले पूरा एक संदेश अउ एक निवेदन। संध्याकालीन भोजन है ना, कौशल्या भोजनालय में संध्याकालीन भोजन के व्यवस्था व्यवस्थित हे, सुचारू रूप से चुस्त दुरुस्त तंदुरुस्त हे। कृपया करके भोजन बनाने घर न जावें, आप सबसे करबद्ध निवेदन। अइसे कागज म आए हे। एक बार ताली बजाओ। आओ, आओ, ताली बजाओ अउ घर कुरिया डहर झन जाओ। हाँ, अउ चूल्हा चौकी, हाँ, आगी जोगी मत जलाओ। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जरूर आवेदन निवेदन आप सब हृदय से स्वीकार करहू। एक तो कभू कभू अइसना समय ह मिलथे, होगे। ओतका बेर बोलत रहे, जगन्नाथ के भात को जगत पसारे हाथ, और बिना भाग्य मिलता नहीं जगन्नाथ का भात। हमर रामायण हमन ला एक से एक बोलथे बोलइया मन। अउ जाकिट वाले मन कोन रे? वहाँ नहीं जाना चाहूँ, बोले, टमाटर वाले ताय। जिहाँ जिहाँ दार भात तिहाँ तिहाँ। जिहाँ जिहाँ दार भात तिहाँ तिहाँ माधो दास। अइसने किथे हमन ला। टोनेटार वाला भला नहीं, जतका कलाकार हे छत्तीसगढ़ में तेन ला। उही नहीं जाना जी, रामायण मंडली वाले ताय। जिहाँ जिहाँ दार भात तिहाँ तिहाँ माधो दास। अरे त हमन दास हन, तेनो कोन से, त काकर दास हन? माधो के दास हन, राघो के दास हन, तोर बोलती में, तोर हिसाब में। होगे? अब कौशल्या भोजनालय के महाप्रसाद हमरे किस्मत में हे, ओ टेचरही गोठियावत तेकर किस्मत में ओ भांटा के ढेंठा ह नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। मोला बड़ा खुशी होथे कि जिहाँ जिहाँ दार भात तिहाँ तिहाँ माधव दास, त हमन हकीकत में माधव के दास हन, राघव के दास हन, है ना? अउ दास में घलो कोई साधारण नहीं, एकदम खास हन। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो आस, कथा सुने तो जियत भर कथा सुने के आस रहे, कथा कहिया कुछ खास रहे। हैं? कतका सुंदर बात हे सज्जनों, जेन कौशल्या भोजनालय, सीता रसोई के महाप्रसाद हमर किस्मत म रथे, ओकर किस्मत म कहीं नहीं रहे। अब ओसने आदमी ल भरे तरिया म घलो एक ठो म पानी। अउ खुश एकर सेती होत हंव, अरे यही बहाना कम से कम हमर चर्चा तो करत हस ते ह, हमला सुरता तो करत हस, हैं? हमर गोठ तो गोठियावत हस, अतके काफी हमर बर। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, बाली के कहे के भाव हे, हर समझदार इस दुनिया में हर चंद ध्यान में लाता है, लेकिन मरने के ठीक समय मुख से न राम कह पाता है। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया घपले घपला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया घपले घपला हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिस हे। बेड़ी अउ हथकड़ी म ककरो कलपना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना ले। करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। आही झिंगट ले जाही तोला जमराज दूत हा, ओके सो जानबे कइसे बन गेस फेर बइहा भुतहा। आही झिंगट ले जाही तोला यमराज के दूत हा, ओके सो जानबे कइसे बन गेस फेर बइहा भुतहा। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। फेर कोन काम के मोटर गाड़ी बंगला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया घपले घपला हे। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। परहित सरिस धरम नहीं भैया रे, कौनो ला दुख झन देबे होही करलैया रे। परहित सरिस धरम नहीं भैया रे, कौनो ला दुख झन देबे होही करलैया रे। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। पानी में रह के मगर से बैर न करना हे। पानी में रह के मगर से बैर न करना हे। शेर ले बड़े सवा शेर नहला म दहला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया घपले घपला हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे। बेड़ी अउ हथकड़ी म ककरो कलपना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना हे। कहाँ मुचक के यम के मुश्किल बंधना हे। दुनिया ले तो एक दिन जाना। राम रट मन, राम रट मन। राम रट मन बावरे, भजन बिना भव सिंधु में डूबेगी तेरी नाव रे। मानुष तन अनमोल है, मिले न दूजो बार। पाका फल जो गिर गया तो बहुर न लागे डार। लखन सिया रामचंद्र की जय। जय। हेलो, इको को कहीं नहीं करी। देख तो मास्टर। हेलो। राम के चरण कमल में अगर प्रेम हो जाए, इहीच बात ल तो रत्नावली घलो बोले रहिसे तुलसीदास जी करा। लाज न आवत आपको, दौड़े आयहु साथ। धिक धिक ऐसे प्रेम को, कहा कहूँ मैं नाथ। हाड़ा मांस के शरीर हे, हड्डी अउ चाम के शरीर हे, तेकर ऊपर अतका प्रेम, अतके प्रेम राम ऊपर लगा लेते, बस अतके तो शब्द हे। अस्थि चर्ममय देह मम, तासो ऐसी प्रीत, तैसी जो श्री राम में, होती न तो भवभीत। दृढ़ प्रेम, पक्का प्रेम करे के बाद शरीर के परित्याग कर दिस बाली ह। काबर परित्याग कर दिस? एक दिन तो शरीर इहाँ छूटहीच हे। काबर माँ के अंश से मांस के निर्माण होथे, बाप के अंश से हड्डी के निर्माण होथे, अउ भगवान के अंश वो जीव ह ए ठाठ में आके समा जथे। ईश्वर अंश जीव अविनाशी, शरीर भर ह मरथे, जीव ह कहाँ मरथे? भगवान अविनाशी हे अउ जीव ह भगवान के अंश हे। ईश्वर अंश जीव अविनाशी। हेलो। चेतन अमल सहज सुख राशि। तो सज्जनों, अगर जीव भगवान के अंश हे, तो अंश ह छोटे होथे, अंशी ह बड़े होथे। भगवान ह मोटहा हे अउ जीव ह छोटहा हे। जीव ह अंश हे, भगवान ह अंशी हे। अउ अंश ह कइसे भगवान के माने बराबरी कर डरही गा? नइ करे। आज तक केऊ दूसरा भगवान सुनेच नइ हे। स्पष्ट लिखाय हे गा रामायण में। ठीक हे, जीव ह भगवान के अंश हे, त शब्द में अंतर हे ना। विष्णु भगवान असन घलो ओकर बराबर में नइ जाय तेन ह। ब्रह्मा भगवान शंकर ओकर बराबर में नइ जाय राम के। राम नाम के बल में विष्णु पालन करथे, राम नाम के बल में ब्रह्मा सृजन करथे, उही राम नाम के बल में भगवान शंकर मुक्ति धाम भेजथे। नाम प्रसाद शंभु अविनाशी, साजे अमंगल मंगल राशि। जासु नाम बल शंकर काशी, देत सबहि सम गति अविनाशी। विष्णु वैकुंठपति कहलाथे, ब्रह्मा जी ह प्रजापति, भगवान शंकर कैलाशपति, अउ तीनों पति के ऊपर में जेकर निवास स्थान हे, जेकर सत्ता हे, ओला स्पष्ट बोले जाथे अखिल भुवन पति, जगतपति, मायापति, सीतापति, अवधपति, रघुपति। हो गे? चर अचर सचराचर पति। जब वो तीनों देवता मन एकर बराबरी नहीं कर सकय, तो जीव भगवान के बराबरी कर डरही? नहीं कर सके। ओला इसने बोलथों मैं, जीव ह अंश हे, भगवान ह अंशी हे, जीव ह छोटा हे, अउ भगवान ह रोटा हे। जीव अनेक हे, भगवान एक हे, सबका मालिक एक, दाता एक राम, राम एक अवधेश कुमारा। होगे? सबका मालिक एक। दाता एक राम, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम। लखन श्री रामचंद्र की जय। चौपाई लिखा है, जीव अनेक एक श्रीकंता। कंत माने पति होथे अउ श्री माने माता लक्ष्मी, श्रीदेवी ओकरे नाम हे माता लक्ष्मी के। कमला ओकरे नाम हे, इंदिरा ओकरे नाम हे, बिमला ओकरे नाम हे। नमामि इंदिरा पतिम सुखाकरम सताम गति। हे हरे। ता चर अचर सचराचर पति। जीव अनेक एक श्रीकंता, परबस जीव स्वबस भगवंता। जीव अनेक हे, भगवान एक हे। भगवान स्वतंत्र हे, लेकिन जीव ह परतंत्र हे। अरे, हमर देश असन ह स्वतंत्र नइ हे तेन ह, हैं? कोनो जमाना म अंग्रेज के कब्जा म रिहिसे, आज हिंदुस्तान काकर कब्जा म हे? अंग्रेजी के कब्जा म हे। अउ खाना पीना चलथे, तेकरो नाम ल सुनथव भाई, बफा सिस्टम कहिथे। हाँ? अउ जेन ल नइ आवे बोले बर, तेमन बफेलो सिस्टम घलो कहि देथे। लखन श्री रामचंद्र की जय। बता तब ये हिंदुस्तान ल खोजत हंव मैं, कति डहर हे वो? जहां भी देबे अंग्रेजी के बोलबाला हे, हैं? तो सज्जनों, शरीर हे इहें के, माँ के अंश से मांस के निर्माण, पिताश्री के अंश से हड्डी के निर्माण, तो वो इहें के, एकर सेती इहें छूट जथे, अउ प्राण ह, जीव ह भगवान के अंश हे, तो भगवान में जाके मिल जथे। होगे? राम चरण दृढ़ प्रीति करी, बालि कीन्ह तनु त्याग। तो ओतका बड़ हाथी, हाथी के गला ले फूल के माला गिरही, तेला हाथी जानही? नइ जानही। 12 आदमी के ताकत बचपन म सुने रहेंव मैं ह, 12 आदमी के ताकत एक ठन भैंसा म रहिथे, 12 ठन भैंसा के ताकत एक ठन हाथी म रहिथे। अउ जंगली इलाका के बारे म पेपर म आए दिन हमन पढ़ते रहिथन। अउ 12 ठन हाथी के ताकत एक ठन बघवा म रहिथे, अइसे हम बचपन म सुने रहेन। तो जइसे फूल, सुमन माने फूल के हार ह जब गला से टूट के गिरथे, त ओला हाथी घलो ह नइ जाने। अर्थात ओकर प्रति ओकर हृदय में कोई प्रकार के मोह मया नइ रहे। हमन मरत हन अपन शरीर के मोह मया म। सुमन माल जिमि कंठ ते गिरत न जानै नाग। अउ नाग माने, नाग माने इहू होथे। अउ नाग माने हाथी घलो होथे। वो समय के हिसाब से, प्रसंग के हिसाब से वो शब्द के अर्थ ह बदलथे। लखन सिया रामचंद्र की जय। अउ अपन जिंदगी ले सार्थक कर लिस बाली ह। भले अत्याचार करिस, भाई, अपन छोटे भाई सुग्रीव ला त्रसित करिस, लेकिन अंतिम समय ल देख न का ओकर गा। आगू म ओकर राम हे, अउ ओकर मुंह म उही राम के नाम हे, ओकरे हाथ म चारों धाम हे, अउ उही ल फेर तहाँ राम हे, राम हे। ये छोटे मोटे बात नो हे, बहुत बड़े बात हे। अउ दुनिया फाइनल ल देखथे, फाइनल ल। कतका होइस कका धान पान हा, त के दिन खेत गे तेला नइ पूछे। कतका पैसा खर्च करे, एला नहीं पूछे, कतका धान होय, तुही आखिरी हे। कस जी उहाँ गांजर के प्रतियोगिता में पहला कोन उठाय हे? देख, अब कोन कतका दूरी हलाय हे, तेला कोनो नहीं हिसाब लगावत हे। कोई जनी साइकिल में आहे, धन मोटरसाइकिल में आहे, धन पैदल आहे, एकर कोई हिसाब नहीं करे। फर्स्ट प्राइज कोन उठाय हे, ए हर फाइनल हे। तो ओला उसने मैं बोलथंव, भले अत्याचार करिस, अपन छोटे भाई सुग्री ला त्रसित करिस, मरिस त ठौका मौत मरिस। लखन श्री रामचंद्र की जय। बहुत ठौका मौत मरे हे। अउ कभू कभू कहे लगथे ककरो बारे में कि बहुत दर्दनाक मौत मरे हे। हो गे। ये तो अभी कल परसों के घटना हे, मोरे गांव से 5 किलोमीटर में बहुत दर्दनाक वो दुर्घटना होय हे। व्हाट्सएप में जारी होय, इही डहर हमन व्हाट्सएप में देखेन तो जानेन। वो हमरे गांव क्षेत्र हे, 5 किलोमीटर में गांव हे। 11 आदमी स्पॉट में ही भगवान ला प्यारा हो गे। आज तक के इतिहास में वो जगह अइसना नहीं होय। 23 तारीख के घर ले निकलेन हमन, ये दे 28 तारीख के जे घर जाबो, वहू दशगात्र के नाम से आठ कार्यक्रम, 28 अउ 1 मार्च, दोनों दिन चरचर मंच रहिस हे, अउ दशगात्र के नाम से दोनों मंच ला कैंसिल करे हंव। अउ पउर साल नहीं आय रहेन, तो वहू साल कुछ न कुछ, है ना? अच्छा हाँ, साढ़ू, साढ़ू। अउ सब जानत हव, नता म साढ़ू, कलेवा म छत्तीसगढ़ी म हाना जोरे हे, है ना? साढ़ू कहात लागे। तो कहीं न कहीं तकलीफ में नहीं आय रहेन। आप सब क्षमा के मंदिर हव, अउ आप सब के हम ह क्षमा प्रार्थी हन। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हमर किरण भैया घलो बोलत रहिसे, एंट्री हो गे रहिसे, फिर भी अपरिहार्य कारण से भैया मन नहीं आय रहिसे। आज भी बतावत हंव मंच म कि 28 तारीख के माने परसों चार मंच रहिसे आरंग क्षेत्र में, 1 मार्च के भी चार मंच, दोनों ल कैंसिल करे हंव। काबर वो रामायण ला अउ कोनो दिन गाए जा सकथे, लेकिन जेन जीव ह एक बार यहाँ से विदा हो गे, ओला अउ कोनो दिन भेंटे नहीं जा सके। पारी के पारी सबला जाना हावय कागा, जेमा काहे रोना गाना, ओ काहे नहीं होना जाना, कतका परता परही कागा रोए गाए मा, रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हावय कागा, जेमा काहे रोना गाना। ओ काहे नइये होना जाना, कतका परता परही कागा रोए गाए मा, रोए गाए मा, बलाए मा जीव आवय नहीं तो गा। रोए गाए मा, बलाए मा जीव आवय नहीं तो गा। रोज कन परत हे काठी माटी कतको के। रोज कन परत हे काठी माटी कतको के। सरी दिन भर तो चले गए संगी साथी कतको के। काहीं कर लेते, ओ काहीं कर ले धर ले, ककरो तीर गोठियावे नहीं तो गा। ओ काहीं कर ले धर ले, ककरो तीर गोठियावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागा, जेमा काहे रोना गाना। ओ काहीं नइये होना जाना, कतका परता परही कागा रोए गाए मा, ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवय नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव मया नइ अमावय हिरदय भितरी तौन ताय। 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 कभू थमथे, कभू जमथे, कभू आंसू बन बोहाय। एक झन के पाछू, ओ एक झन के पाछू, आंसू सबो गिरावय नहीं तो गा। ओ एक झन के पाछू, आंसू सबो गिरावय नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय काका, जेमा काहे रोना गाना। ओ काहीं नइये होना जाना कतका, परता परही काका रोए गाए मा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवय नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवय नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवय नहीं तो गा। लखन सिया रामचंद्र की जय। राम बाली निज धाम पठावा। पूछने वाला मन पूछथे भगवान राम ला, अत्याचारी, दुराचारी, पापी, पाखंडी मन ला मारथस, त ओमन ला काबर तारथस? तोला काय मिलथे? पूछइया मन भारी बेड़हा डहर ले पूछथे, हैं? टीवी रिपोर्ट देखथन ना, तो पत्रकार जो मन, मीडिया वाले मन, चैनल वाले मन जब पूछथे ना, तो अच्छा अच्छा पढ़े लिखे मन के पसीना छूट जाथे, अगल बगल देखे ल धर लेथे। काबर? त एतिर जेन गे हे, तेन ह तो तैयारी करके नहीं गे हे, अउ पूछइया, वो तो फुल तैयारी करे हे। बड़ा विचित्र ये दुनिया की स्थिति है भाई। तो तैं तैयारी करे तो उसने फुल तैयारी करे बर कही। प्रश्न पेपर एक दिन दे दे रहा, 15 दिन पहली बबुरा है, माने ओकर तैयारी करी। एक आंख तरीका है भैया कि अचानक कुछ भी पूछना, तो उसने तो कोई भी आदमी तोरो करा पूछ सकथे, नहीं पूछ सकथे? लखन श्री रामचंद्र की जय। हमला बहुत तकलीफ के साथ कहना पड़थे सज्जनों, विश्व गुरु कहे जाथे हमर भारत देश ला, विश्व गुरु कहे जाथे, एला मैं सोचथंव, हम स्वतंत्र देश के स्वतंत्र नागरिक अन, अइसे घलो कहिथे, है ना? तो स्वतंत्रता से बोले के हमला अधिकार है, अइसे अपन विचार व्यक्त करे के भाव है। तो विश्व गुरु कहे जाथे हमर भारत देश ला, अउ तेने विश्व गुरु हमर हिंदुस्तान के कानून के नाम काय नाम है? अच्छा नाम होना रहिसे ना गा वो कानून के, हैं? काबर संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर, तेकर कानून के नाम है अंधा कानून कहे जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। बने असन नाम धरतिन, अइसे मैं कहिथंव गा, तो मोर के हम काय होई? मोला तो स्पष्ट बोल दिही ओमन ह, तैं रामायण गाय कर बाबू, तैं दुनिया भर के बोले मत कर कर। हम क्या नाम रखें, क्या न रखें, तुम बोलने वाले होते कौन हो? लखन श्री रामचंद्र की जय। जय। सज्जनों, पुछइया मन भगवान राम करा पूछिस, निशाचर मन ल मार देते, आगी म लेस देते, नहीं त कोनो डहर फेंक देते। तो मन ल मारथस घलो, तारथस घलो, तो तोला परता काय परथे? भगवान राम कथे, तैं हिसाबे नहीं लगावस जी। मरने वाला के परम प्रिय कोन हरे? तो परम प्रिय ओकर प्राण हरे, अउ मोर प्रिय स्थान परम धाम हरे। लखन जी रामचंद्र की जय। मम धाम मदा पुरी सुख राशि। मरने वाला जब अपन प्रिय प्राण ल मोला दे देथे, प्रिय वस्तु प्राण ल मोला दे देथे, तेकरे बदला में मैं अपन परम स्थान ल, प्रिय स्थान ल बदला म ओमन ल दे देथंव। एक हाथ ले, एक हाथ दे, हिसाब किताब बराबर सनत रहे, वक्त जरूरत पर काम आवे। हो गे? आज नगद, कल उधार। रोक भाई ठोक, उधार भाई खसक। तो मरने वाला मन प्राण ला मोला दे देथे, बदला मैं अपन धाम ला ओ मन ला दे देथंव। अउ लिन्हा अउ दिन्हा लिखाथे अक्सर। ताड़का ल मारिस भगवान राम ह ताड़क वन में, तो पहिली लिन्हा, तेकर बाद दिन्हा, अइसे लिखाय। एक ही बान प्राण हरि लिन्हा, एक ही बान प्राण हरि लिन्हा। एक ही बान प्राण हरि लिन्हा। एक ही बान प्राण हरि लिन्हा। दीन जानि तेहि निज पद दिन्हा। राम सिया रामा सिया रामा। दीन जानि तेहि निज पद दिन्हा। राम सिया रामा सिया रामा। राम बालि निज धाम पठावा। राम बालि निज धाम पठावा। नगर लोक सब व्याकुल धावा। नगर लोक सब व्याकुल धावा। नाना विधि विलाप करतारा। राम सिया रामा सिया रामा। छूटे केसन देह संभारा। राम सिया रामा सिया रामा। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। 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 शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। मरते मरत बाली अपन बेटा अंगद के जिंदगी ल घलो बना दिस, है ना? आज छत्तीसगढ़ में हमर कलयुग में वर्तमान समय में बात अलग है। वही बात बात में मात पिता को बेटा आंख दिखाएगा और स्पष्ट दाई ददा ल बोल देथे, "मोर बर का करे, मोर बर का करे?" हैं? कितना दुर्भाग्य की बात है। तोला दुनिया में ला दिस, जन्म दे दिस, पाल पोस के बड़े कर दिस, छोटे ले बड़े कर दिस, लिखा पढ़ा दिस, एक ले दू कर दिस, ओकर बाद भी वो बेटा बोलत, "मोर बर का करे?" तब सियनहिन मन कथे, "सेंका चुपरत रहे, ततके बेर गोरसी के पलपला म खुसेर दे रहिथे।" तो कम से कम ये दिन, हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। अब यहू देखत राहन सियान, एती तो विकराल स्थिति आने वाला है का। गीता भागवत के असर काबर नहीं होवय? ये बात ले एक झन मोर करा पूछिस, अतेक गीता भागवत रामायण होथे, पूजा पाठ होथे, त काबर असर नहीं होवत हे? त तोर पूजा पाठ के दिन होथे, दुनिया ल देखाय बर पूजा करथन हमन ह, घंटी ल अउ, अतेक बड़ घंटा ल धरे हन। त दुनिया ल सुनावत हस तें, जेकर पूजा करत हस तेन ला नहीं सुनावत हस। गली में रेंगत तेन मन सुनना चाहिए। महूं अब्बड़ सोच के घंटी बताथंव का, दे दे भैया, 28 तारीख के जाहूं देखबे ना। मोर पूरा टोंवा डार के मन सुने, तइसने पूजा करथंव मैं। दुनिया ल काबर कहूं भाई मैं? ददा ह देवता ए, दाई ह देवी ए, एकर सेती ओ घर ह मंदिर ए। त हमन आन मंदिर में जाके पूजा करत हन, वो मंदिर में जियत हे, बोलथे, मुड़ में हाथ मड़ा के आशीर्वाद देथे, खाता पीता, हंसता बोलता, चलता फिरता देवी देवता, तिकर डहर कनेखी नहीं देखत हन। अब वो हम दुनिया भर के मंदिर में जाके उहू डोलावत हे, अपनो डोलत मन माने। कोई मतलब के नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। जय। सियान मन कहे, जेला जानथस तेला मानच नहीं, और जेन देवता ल मानथस तेकर बारे में बरोबर जानच नहीं। और जेला जानथस घलो, जेला मानथस घलो, तो ओला पहचानच नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, ये कलयुग के सियान, कलयुग अपन असर दिखाही अउ दिखावत हे। आगे आगे देखो होता है क्या? क्या? पहले तेल देखो, उसके बाद फिर तेल की धार देखो, उसके बाद फिर कलयुग महाराज की मार। हाँ, मार देखो। दिन कइसन आगे गा भइया, दिन कइसन आगे गा। अब अंदाज लगाव, मैं छठी रामायण में जाए बर बाइकाट बंद कर दे हंव। आज वर्तमान परिवेश ल देख के, अउ रोज मोर करा छठी के निमंत्रण आथे, त मैं एके ठन बोलथंव, खालीच नइ हंव। त कब खाली हस? उही दिन छठी करबो, मैं खालीच नइ। अब खाली रहिते त मैं छठी म आबो, अब आना जाना बिल्कुल बाइकाट बंद कर दे हंव भाई। वहाँ भगवानों के अपमान होथे अउ इंसान के घलो अपमान होथे। स्पष्ट बोल देथंव, अभी त अतकोपन हे, 4 साल के बाद, 10 साल के बाद देख अउ का हो जाही। पहले है ना, आगे आगे देखो होता है क्या। पोथी पतरा ल दियार खाथे, ग्रंथ परे हे गोड़ा मा। बाप कभू नहीं पहिरिच पनही, बेटा चढ़े हे घोड़ा मा। दूध दही हर गली म किंदरे, दारू बेचावे अटारी मा। सास बिचारी चूल्हा फूंके त बहू खड़े दुआरी मा। धोए चाउर टठिया बटकी लोटा बेचागे फैशन मा। बेटा घलो फैशन मा, बेटी घलो फैशन मा, सियान सियानिन टेंशन मा। अउ ज्यादा हर्रास होगे तहन रेलवे स्टेशन मा। हमरो पूछइया भइया कोनो नहीं, गावत बपरी बनो। धोए चाउर टठिया बटकी लोटा बेचागे फैशन मा। देख के दुनिया धोखा खागे, पाकिट मारत हे टेशन मा। पुरखा के जोरे चीज ह सिरागे, कुड़की डिगरी के पारी हे। हुकनन भुकना समय परे मा, मुंह लुकना संगवारी हे। सिधवा के चना ह सरद परे, अंकरी बेचावत हे गोठू के। अंगना के तुलसी चौरा ओदर गे, पूजा फिल्मी फोटू के। राम नाम म आथे उंघासी, पाप समा गे कांसी मा। अउ बइठे बइठे रतिहा पहागे, पर के निंदा हांसी मा। पूछिस ओ आदमी मोर करा, अतेक गीता भागवत के असर काबर नइ होवय? त मैं कहेंव, रामायण ह रामायण असन नइ होवय, भागवत ह भागवत असन नइ होवय, त असर कइसे होही? कलयुग जेन दिन ले लगे तेकर असर ह, वो तो फरक नइ पड़ेगा। कतको ओढ़े रा, ठंडापन असर हे। शुरू में नइ देखाइस त आधी रात के देखा दिही ठंडा। तो सज्जनों, अंगद के हाथ ल बाली भगवान के हाथ म धरा दिस, अउ अंगद के जिंदगी ल ओह बना दिस, एक बाप के कर्तव्य ला पूरा कर दिस। बाली ह अंगद ल राम के हाथ ल नइ धराय, राम के हाथ म अंगद के हाथ ल धराय। कोन मेर ला? अंतर हे धरे धरे म। ए मेर ले ते एके घांव के मुरकेट के भाग जही हो, जेकर हाथ ल धरे तेन ह। अउ दे मेर ला, ए मेर ला धर तो दुनों हाथ म, कइसनो आदमी टस मस नइ करे, काबर पूरा बैलेंस ओकर तौला जथे। इही मेर ला धराय। कतको जगह भीड़ भाड़ में, मेला मड़ई म, कई जगह देखे मैं सुने हंव कि 4-5 साल का लड़का है, 2-3 साल का लड़का है, सफेद शर्ट है, खाकी का पैंट है, बेल्ट है, और गेहुएं रंग का लड़का है, जिसका भी बच्चा होगा आ करके ले जाए। त अइसना मन लेगथे काबर कहिथंव भाई, ओतना भीड़ भाड़ म संभाल नहीं सके तो कितना विचित्र बात है। अउ झोला ल घलो धरे हंव, अउ भोला ल घलो धरे हंव। त कहाँ धरे हे? झोला भोला धरे हे, भोला ल कहाँ धरे हे? भोला ह तो गोला डहर चल दे। लखन श्री रामचंद्र बहुत विचित्र लगथे। तइसे काबर होथे? त लइका ल अपन अंगठी ल धरा दे, त ए कतेक बेले धरही हो? झटका पड़थे त सुर्रा जथे। लइका तुरंते झेला जथे। बाली किहिस, एकर बांह ल बने धर प्रभु, ए मोरे बेटा ए, अंगद एकर नाम हे, मोरे जइसे बलशाली हे, मोरे जइसे बलवान हे। अब नाथ यह तनय मम सम विनय बल कल्याण पद प्रभु लीजिए। दही बाँह सुर नर नाह अंगद दास आपन कीजिए। राम से जग में है बढ़कर महिमा पावन नाम की। पाप की पंछी भी उड़ जाती कथा सुन राम की। राम से जग में है बढ़कर महिमा पावन नाम की। पाप की पंछी भी उड़ जाती कथा सुन राम की। हर घड़ी संतों की वाणी में कहानी राम की। हर घड़ी संतों की वाणी में कहानी राम की। धन्य है गिरिजा तुम्हें पूछा जो महिमा राम की। मैं सुनाऊं सुन भवानी गाथा श्री सुखधाम की। मैं सुनाऊं सुन भवानी गाथा श्री सुखधाम की। गाथा श्री सुखधाम की। गाथा श्री सुखधाम की। भगवान के हाथ में सौंप दिस, माने अब जिम्मेदारी काकर ऊपर आ गे? राम के ऊपर आ गे। अउ जेकर सारी जिम्मेदारी राम के ऊपर में आ गे, तो अंगद के ओकर किस्मत ल झन पूछ, हैं? शरीर के परित्याग कर दिस सज्जनों। पंपापुर में पूरा आग की तरह खबर फैल गे कि बानर राज बाली किष्किंधा के राजा हमर आज दुनिया से विदा हो गे। ऐश आराम के सामान सब यहीं पड़े रह जाएंगे, यार तेरी लाश पे रोते खड़े रह जाएंगे। काबर राजा कहात लागय, सियान बिना ध्यान नइ होवय। बाली ह मायावी राक्षस ल कुदावत कुदावत गे रिहिसे, त ओकर बिना गद्दी कहाँ छतम धरहा कहात रिहिसे, धरहा कहात रिहिसे, राजकाज के संचालन ह। अउ ये धरहच के नाम से तो सुग्री ल पंपापुर के राजा बनाए रिहिसे। मंत्रिन पुर देखा बिनु साईं। सियान रहिथे तो दमधरहा, सियान नइ रहे तो अधरहा। अउ सियान बिना ध्यान नइ होय। मंत्रिन पुर देखा बिनु साईं, दीन्हेउ मोहि राज बरि आई। तो आज बानर राज बाली के अंतिम यात्रा में इतना व्याकुल होके दौड़िन, नगर लोग सब व्याकुल धावा। अउ महारानी तारा नाना विधि विलाप कर तारा, छूटे केस न देह समारा। मुड़ी चुंदी बही भूतही बरोबर। काबर? पति हे तो गति हे, सब बात ला विस्तार में नहीं बोले जाए। पति हे तो गति हे, पति नहीं हे तो दुर्गति हे, अइसे सियान मन के शब्द हे। पति रहिथे तो नख से लेकर के शीश तक के 16 सिंगार, बाँह भर चूड़ी खनकथे, हैं? अउ पाँव में बिछिया तो चट चट वो चटकथे, पायल तो ओकर घुंघरू झनकथे, लकलक लकलक माथ में चंदा सही बिंदिया चमकथे, मांग भर सेंदूर दमकथे, ओंठ में लाली, कान में बाली, आँखी में कजरा, बेनी में गजरा। नख से लेकर के शीश तक 16 सिंगार। कब? जब पति देवता साथ साथ कदम मिलाते हुए जिंदगी के सफर में जब साथ साथ चलथे तब। अब बीच मझधार में कहूँ साथ छोड़ देथे पति देव, विधि के विधान के सामने सबला झुकना पड़थे। त ओ दिन फेर ओ सुहागिन नी कहलावे, ओ दिन विधवा कहलाथे। शादी के पहिली कुमारी, शादी के बाद ककरो प्राण के प्यारी, अर्थात ककरो नारी कहलाथे। बेटी बेटा ल जब धरा धाम में जन्म देथे तो डायरेक्ट महतारी कहलाथे। जब तक पति रथे तब तक के सौभाग्य कांक्षिणी सुहागिन कहलाथे, देवी दुर्गा कहलाथे। पति देवता साथ छोड़ देथे तो विधवा कहलाथे। भगवान के यहाँ से बुलावा आ जाथे तो स्वर्गीय कहलाथे। और तब कभी-कभी सियानिन मन के मुंह ले शब्द निकलथे, "हे भगवान, मोला नारी जन्म झन देवे।" नारी जन्म काबर दे होबे मोला, दुख हरन भगवान। रानी तारामती मरघटिया में इसने कहे भगवान ला, नारी जन्म काबर दे होबे मोला, दुख हरन भगवान। काकर काम बिगाड़े हवं, सुख मिले न छूटे परान। कहाँ जावं मैं नारी के जात, किट किट अंधियारी हे रात। होगे कुलुप सबो बाट विधाता, मोरे अभागिन के बात। काला सुनावं सुने कोन कइसे, मोरे अभागिन के बात। ओ जिंदगी ल भोगे हे रानी तारामती ह, और तब सियनहिन मन के मुंह ले निकलथे, भगवान मोला नारी जनम झन दे। ठीक, नारी के दुख ल नारी ही समझ सकथे, वो हमर पल्ले पड़बे नहीं करे। सज्जनों, कोई कवि लिखे हे, पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार, पति ही से पत है इस तन की, पति पत राखन हार। जब लो पति है तब लो पत है, बिन पति आपत हजार। जिसका नेह चरण में पति के, वही पतिव्रत नार। एक पतिव्रत रहे जगत में, सब व्रत है निसार। बिना पतिव्रत नारी का भाई जीवन है धिक्कार। एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। उत्तम के अस बस मन माही। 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 सपने हो आन पुरुष जग नाही। सपने हो आन पुरुष जग नाही। हे हरि, हर घड़ी हमला नजरते रबे। हे हरि, हर घड़ी हमला नजरते रबे। तोर भजन बिन गुजर भजन बिन गुजर हमरो होवे नहीं। तोर भजन बिन गुजर हमरो होवे नहीं। तोर चरण मा लगन मन के उजर दे रबे। तोर चरण मा लगन मन के उजर दे रबे। हे हरि हर घड़ी हमला नजर दे रबे। हे हरि हर घड़ी हमला नजर दे रबे। तोला झन भुलावंव ते शक्ति अइसे दे। तोला झन भुलावंव ते शक्ति अइसे दे। धन जीवन बनावंव ते भक्ति अइसे दे। धन जीवन बनावंव ते भक्ति अइसे दे। ये मोर मति बस तोर कोति सब दिन लगे रहे। ये मोर मति बस तोर कोति सब दिन लगे रहे। बन जाऊं गुनी मन मा धुनी सब दिन लगे रहे। बन जाऊं गुनी मन मा धुनी सब दिन जगे रहे। लइका हन झन गिरन संग संग किंजरते रबे। लइका हन झन गिरन संग संग किंजरते रबे। तोर भजन बिन गुजर हमरो होवे नहीं। तोर भजन बिन गुजर हमरो होवे नहीं। हे हरि हर घड़ी हमला नजर ते रबे। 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 एकई धरम एक व्रत नेमा। मोर आवाज कम हो गया। हेलो, अउ बढ़ा। हेलो। शुरू में अच्छा सेट होथे, तहां अपन मन के धीरे धीरे कम हो जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। जाही विधि राखे राम, ताही विधि रहिए। अइसनो निपटाथन कार्यक्रम ल, काय करबे। सीताराम राधे श्याम सुबह शाम कहिए, जाही विधि राखे राम, ताही विधि रहिए। भगवान राम ह तारा ल देखिस न व्याकुल, तो समझाइस ओला, ज्ञान दिस, अउ ज्ञान देके ओकर अज्ञानता ला, अंधकार ला, माया ला हर लिस। देख, इहू जगह लिखाय, दिन्हा अउ लिन्हा। दिन्हि ज्ञान हरि लिन्हि माया, तारा बिकल देखि रघुराया। दिन्ह ज्ञान हरि लिन्हि माया। काबर मायाच के सेती तो मोह होथे। हमन भले इहाँ हन, हमर माया कहाँ हे? टोनाटार म। तो कोनो न कोनो बेरा म फोन लगई रथन घर डहर, स्कूल ले धन नहीं, नतनी न, नाती काय करत हे, बेटा बहू काय करत हे। अगर ये माया हे अउ माया के वशीभूत सब कोनो हन, माया के बंधन में दुनिया बंधाय हे, तो बंधन से छुड़ाने वाला राम ह, उही ह भगवान हे। सज्जनों, अगर दुनिया के जीव बंधाय हे, तेन ह माया हे, तो भगवान राम ह मायापति हे। दीन्ह ज्ञान हरि लीन्ही माया। पांच तत्व म शरीर बने हे तारा, अधम शरीर हे, अधम शरीर। जेकर बर रोवत हस, त वो तोर आगू माड़े हे। प्रगट सो तनु तव आगे सोवा, जीव नित्य केहि लगि तुम रोवा। जीव नित्य हे, जीव अविनाशी हे तारा, मत रो, के दिन ले रोबे? अपन आंसू खुद ला पोंछना चाहिए। दुनिया वाले अगर आंसू पोंछने आएंगे प्यारे वर्मा जी, तो पहले सौदा करेंगे। आपके आंसू हम पोंछेंगे, कितना दोगे? हैं? दुनिया वाले आंसू पोंछने आएंगे तो पहले आपसे सौदा करेंगे। ठीक है, माने पोसाएगा तो आएंगे। ओसने तो हमन कहिथन, पोसाही तब आबो। एकर सेती मंच में कभू कभू बोलथंव कि हम दुनिया ल समझाबो, दुनिया ल काय समझाबो भइया, पाँव परंव मैं तुंहर मन के, सारी दुनिया के पाँव परंव, तुमन मोला समझाहू, तेन ह फबही। तुंहरे मुँह के सुने सुने ला, सुरता करके सुनाहूँ। गंज दिन के जुन्नटहा टोली, नवा कहाँ ले पाहूँ। तो सज्जनों, हमर समझाय ले हमर लइका नइ समझय, भाई नइ समझय, छोटे भाई, भाई नइ समझय, त दुनिया ल हम काय समझाबो? दुनिया ल नइ समझा के आदमी खुद अपन आप ल समझा ले, ये बहुत बड़े बात हे। सियान मन के शब्द हे, अपन आप ल खुद आदमी समझा ले। त पांच तत्व के शरीर बने हे, पांच तत्व के शरीर जेन ह आज प्राण छूटे के बाद अधम हो जाथे। अधम काबर कहिथे? धम धम आदमी रेंगथे त कइसे बाजथे? धम धम। बाजा ल बजाबे तेनो कइसे बाजथे? धम धम। त जियत रहिसे तब आवाज ह धम धम निकलत रहिसे। अब वो प्राण छूट गे त अब धम धम नइ निकलत हे, त अब का हो गे? वो अधम हो गे। लखन श्री रामचंद्र की जय। त जेकर बर रोवत हस तारा, तेन तोर आगू माड़े हे। अउ जीव, त जीव ह अविनाशी हे, ओकर बर रोए के आवश्यकता नइ हे। ईश्वर अंश जीव अविनाशी। अउ जीव कइसना हे? तो चेतन घलो हे, अमल घलो हे, निर्मल घलो हे, अउ सहज घलो हे, अउ सुख के राशि घलो हे। चेतन अमल सहज सुख राशि। सुख राशि। पांच तत्व के काया बने हे, जियत हीरा जस मोले हे। मरे म कौड़ी के दाम नइये, फुटहा मांदर कस खोले हे। क्षिति जल पावक गगन समीरा, दुनिया बने हे पांच में। तन सोना बर भक्ति सुहागा, राख तपस्या के हाथ म। अउ भगवान के समझाय ल अगर तारा नइ समझही, त फेर ओकर दुर्भाग्य हे। ये भगवान राम के कमजोरी नो हे। जेन ल सर्वशक्तिमान कहे जाथे, परम पुरुष, परम प्रकाश, परम पिता, परम ब्रह्म, हाई लेवल में जेला बोले जाथे, तेकर समझाय म कहूँ तारा नइ समझही, ते तारा के दुर्भाग्य हे। अउ संकट के घड़ी म सियान मन इही बूता करथे, धीरज धर्म मित्र अरु नारी। तैं कतका धीर हस, कतका बीर हस, कतका गंभीर हस, कब पता चलथे? विषम परिस्थिति आथे तब पता चलथे। हव। तो भगवान के जेन शब्द हे, ओकर हाथो काम करथे, पावन चरण कमल घलो काम करथे, चरण कमल के धुर्रा काम करथे, माने चरण से लेकर के, नख से लेकर के शीश तक के हर जिनिस भगवान राम के सार्थक हे। उपजा ज्ञान चरण तब लागी, लीन्हेसि परम भगति बर मांगी। जब ज्ञान उत्पन्न होइस, माया दूर हो गे। हे दे, लाइन गोल होथे तहन अंधियार हो जाथे, अउ जइसे लाइन आथे तहन ले अंजोर हो जाथे, अउ अंजोर होथे तहन अंधियार ह कति डहर भाग जाथे, हाँ, कति डहर भाग जाथे। एक झन सियनहा रोज के रापा म खपटय किथे अंधियार ला। दिन ह बुड़य तहन ले अंधियार फेर घर म खुसर के, डोकरी, ला तो रापा झउहा ला। मैं खपट खपट के जोरत जाथंव झउहा म, अउ तें बोह बोह के गली पार फेंकत जाबे। अउ कइसना खपटावय, कइसना जोरावय, उही जाने। रात भर सियान सियानिन दुनों के दुनों ओखर खपटय अउ रापा म जोरय। त सियनहिन ल बोहावय घलो। अउ कतका पन का कथे, वो गरू जनावय, नइ जनावय, सियनहिन जाने। गली पार निकल के फेंकय, अउ फेर तहन झर्रावत फेर अंगना म आवय। पहाती पहाती होवय, थोकन अंजोर होवय, अंजोर होवय तब सियनहा कहय, थोकन अउ बांचिस सियनहिन। हाँ, थोकन अउ बांचिस, 10-20 झउहा होही। तहन टप ले बेरा हो जाय। हाँ, ए, हाय, चल फेंकइस वो अंधियार हे, फेंके गइस, फेंकइस वो अंधियार हे, अइसे कहे, हैं? त उही घर म फेर एक दिन बहू अइस, त बहू ह देखिस ओकर स्थिति न, तब कहिस, बाबूजी, 4 आना के बाती ले आते अउ 4 आना के माटी तेल ले आते, 8 आना के चिमनी ले आते। तुमन ला रात भर इसना रापा म खपट के झउहा म जोर के गली पार फेंके के जरूरत नइ हे। रात भर उसनिंदा रहे के नींद खराब करे के आवश्यकता नइ हे। चिमनी भर ले आते, चिमनी ले समान तहाँ ले बहू ह बार दिस चिमनी ल, घर भर अंजोर हे तहाँ ले। राम नाम मन दीप धरू, जीह देहरी द्वार। तुलसी भीतर बाहर एहू, जो चाहसि उजियार। बहू रानी के आय ले घर ह जगमग अंजोर हो गे। प्रेम से बोल जगत माता लक्ष्मी की जय। तो अज्ञानता घलो ह अंधियार हे, मोह घलो ह अंधियार हे। तो परम प्रकाश के दो शब्द के माध्यम से अगर तारा के जीवन के वर्तमान दुख के अंधियार नइ भागही, तो फिर वो तारा के दुर्भाग्य हे। उपजा ज्ञान चरण तब लागी। और अब का मांगे भगवान करा तारा हा? लीन्हेसि परम भगति बर मांगी। तारा, तोला जेन मांगना हे मांग ले। राजा मनु शतरूपा ल घलो किहिस कि जेन मांगना हे मांग ले, मांगु मांगु बर भई नभ बाणी। और मांगो उसी से जो दे दे खुशी से, कहो उसी से जो ना कहे किसी से। सज्जनों, आदमी से मांगने में आस पूरी होती नहीं, प्रभु के शरण में तमन्ना अधूरी होती नहीं। सबके मनोकामना भगवान पूरा करथे। काबर पूरा करथे सबके मनोकामना ला? तो सबो हत भगवान के, हम राम जी के, राम जी हमारे हैं, हम राम जी के, राम जी हमारे हैं। तो तारा ला भगवान भक्ति प्रदान करे हे। भक्ति, तो भक्ति कहूँ मिल गे तो सियान मन कथे संसार के सारी संपत्ति मिल गे, और मांगने वाला के अंतरात्मा घलो ला सब दिन बर शांति घलो मिल गे। भक्ति बिना मनुष्य के जीवन कइसना हे? तो बादर तो दिखे बर दिखथे, लेकिन पानी नइ गिरे, तो बादर ला दुनिया गारी देथे। बिनु जल बारिद पेखिय जैसा, भगतिहीन नर सोहै कैसा। भगतिहीन नर सोहै कैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। साग पान में सबो मसाला ल डारे हे, नून भर ल नइ डारे हे, तब जान लो। खीर म दूध ल डारे हच, लौंग इलायची ल डारे हच, अंगूर ल डारे हच, बादाम किशमिश डारे हच, कपूर घलो डालथे, त उहू ल डाले हे, शक्कर भला नहीं डाले हे, तब अंदाज लगा लो, चपचपहा रही, धन पचपचहा रही। तो भक्ति के बिना मनुष्य के जीवन ह अबिरथा हे। पीली बत्ती के संकेत। अंतिम भजन के साथ भगवान ओला भक्ति दे दिस तारा ला, जेन तारा पांच कन्या में शामिल हे, जेला पंच कन्या कहे जाथे, है ना? कुंती, द्रौपदी, तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी, जतका बेटी मन बैठे हो, ए बात ला ख्याल करो। कलेचुप बैठ के सुनेच भर में नहीं बने, ओला गुने लागथे। पांच झन कन्या हे, जतके जगह पढ़इया लेके बैठे हो, तहू मन कन्या हो, है ना? लेकिन पंच कन्या के बाद अभी तक के अउ कोनो ला ओतका उमर में कन्या के उपाधि न मिले हे, न मिले। गंगा जल के समान परम पवित्र स्थान पाए हे। विधवा होए के बाद भी दुनिया ओमन ला विधवा नहीं कहिके कन्या कहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। पुनः परम पावन धाम ग्राम गांजर के पावन भुइयां ला जम्मो माता पिता, गांव के डीह डोंगर, आयोजन समिति, सबके सादर प्रणाम करते हुए धनहीन कहे धनवान सुखी, ये प्रसंग से लगे दू शब्द बोलत हंव। धनहीन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी। राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे सुख इंद्र को भारी। इंद्र कहे चतुरानन को सुख, ब्रह्मा कहे सुख विष्णु को भारी। तुलसीदास बिचारि कहे, हरि भक्ति बिना सब जीव दुखारी। लखन श्री रामचंद्र की जय। होली गीत गाए लागथे सर, अइसे का? रामे के नामे सुमर लो गा नइ मिले दुबारा। रामे के नामे सुमर लो गा नइ मिले दुबारा। रामे के नामे सुमर लो गा नइ मिले दुबारा। रामे के नामे सुमर लो गा नइ मिले दुबारा। रामे के भक्ति मा ये जीव के मुक्ति। रामे के भक्ति मा ये जीव के मुक्ति। तुलसीदास हर लिखे हावय जुक्ति। तुलसीदास हर लिखे हावय जुक्ति। कलयुग मा नामे अधारा हे। कलयुग मा नामे अधारा हे। कलयुग मा नामे अधारा हे। कलयुग मा नामे अधारा हे, नइ मिले दुबारा। रामे के नामे सुमर लो गा, नइ मिले दुबारा। रामे के नामे सुमर लो गा, नइ मिले दुबारा। आवव प्रभु के द्वार भैया, गावव मन उदार। आवव प्रभु के द्वार भैया, गावव मन उदार। मिले नहीं मौका अइसन बारंबार। मिले नहीं मौका अइसन बारंबार। प्रेम के गुलाल भैया, भक्ति के तिहार हे। प्रेम के गुलाल भैया, भक्ति के तिहार हे। जिनगी के डोंगा हवय भोग बिकरार। जिनगी के डोंगा हवय भोग बिकरार। रंग गुलाल लगावव गा मन चंचल नैया पार लगावव ना। रंग गुलाल लगावव गा मन चंचल नैया पार लगावव गा। आवव हाँ गा भैया मोर, मन ला रंगावव सबो रंग रंग मा। आवव हाँ भैया मोर, मन ला रंगावव सबो राम रंग मा। ए मन ला रंगावव सबो राम रंग मा भैया मोर, तन ला रंगावव सबो राम रंग मा। ए मन ला रंगावव सबो राम रंग मा भैया मोर, तन ला रंगावव सबो राम रंग मा। ये सत्संग के कटोरा म रंग बना। ये सत्संग के बर मानुष तन ला पाएन। हरि भजन गा लव मन मा, मन लगा लव गा राम भजन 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 मा। पानी के फोटका कस ए जिंदगानी मा, सुरता आही सब ल मरत खानी। पानी के फोटका कस ए जिंदगानी, सुरता आही सब ल मरत खानी। भजन करे बर मानुष तन ला पाएन। भजन करे बर मानुष तन ला पाएन, हरि भजन गा लव मन मा, मन लगा लव गा राम भजन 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 मा। माटी के ए तन ह माटी हो जाही, ए जीव ह जिहें के तिहें उड़ाही। माटी के ए तन ह माटी हो जाही, ए जीव ह जिहें के तिहें उड़ाही। भजन करे बर मानुष तन ला पाएन। भजन करे बर मानुष तन ला पाएन, हरि भजन गा लव मन मा, मन लगा लव गा राम भजन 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 मा। लखन सिया रामचंद्र की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पते नमः। हेलो। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। दो दिवसीय मानस कार्यक्रम के आज दूसरा दिन हमर मुख्य संचालक भैया किरण छत्रे के घर में अचानक कोई कार्य आ जाए के कारण अचानक ओला बागबाहरा जाए बर पड़े हे। ओकर स्थान ला पुनः मैं हा भरपाई तो नहीं कर सकंव, लेकिन थोड़ा थोड़ा अलवा जलवा गोठिया लेत हंव। अब समझथो अलवा जलवा का मतलब, अलवा जलवा का होथे? भैया रोमित ध्रुव, जेन ला हम लगातार 2 साल से प्रयासरत रहेन गांजर के धरती में लान करके, पिछले बार भी कार्यक्रम तय हो चुके रहिस हमर टोनाटार वाला भैया रोमित ध्रुव के, लेकिन अचानक, सब जगह अचानक हे, ओकरो घर में अचानक काम आ गे, पिछले वर्ष के बात हे। अब वो अचानक पिछले साल नहीं आ पाइस, कार्यक्रम तय हो चुके रहिस, अचानक ओकर घर में कार्यक्रम आए के कारण नहीं आ पाइस, तो फिर से अचानक हमन ला भैया जी ला गांजर में लाए हन। अउ आप सब मन, जेन मन अगर ध्यान से सुने होहू, ना पेड हे, ना आर्गन हे, ना बेंजो हे, केवल अपन हारमोनियम के माध्यम से, अपन गीत और संगीत के माध्यम से, अपन व्याख्यान के माध्यम से 2 घंटा तक आप सब ला ये मानस मंच में जोड़ के रखे रहिस। एकर लिए मैं भैया रोमित ध्रुव ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ और ओकर प्रशंसा का करिहौं, आप सब मन सुने हो, देखे हो, जानत हो। काबर अभी हमर बीच में तीन मंडली अउ आए बर बाकी हे, तो मैं भैया मन के विदाई के पहली मैं सूचना कर दंव, श्री रामकृष्ण मानस परिवार बंगोली खरोरा, श्री रामकृष्ण मानस परिवार बंगोली खरोरा अपन मंच में भैया मन के विदाई के पश्चात उपस्थिति प्रदान करही। मैं कर भैया मन के विदाई बर नाम ला भी वाचन कर देथंव, ताकि विदाई होत रहय और मैं ओकर बाद बहुत सारा दर्शक दीर्घा से पुष्प राशि के भी यहाँ प्राप्ति होय हे, ओकरो भी वाचन करना हे। तो मैं हमर श्री चंचल मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के विदाई बर मैं नाम वाचन करूं। श्रीमान जगन बरिहा जी, पूर्व सरपंच, दाऊ केशव चंद्राकर, ऋषि चंद्राकर, देवेंद्र चंद्राकर शिक्षक, राजाराम यादव, नारायण लाल जी साहू, देव प्रकाश साहू। जगन बरिहा, पूर्व सरपंच दाऊ केशव चंद्राकर, ऋषि चंद्राकर, देवेंद्र चंद्राकर शिक्षक, राजाराम यादव, नारायण लाल जी साहू, देव प्रकाश साहू। मैं आप सबो महानुभावों से निवेदन करूं, शीघ्रता करते हुए मंच पर आएं और हमारे बीच मंच में मंचासीन संत जन मन के चंदन बंदन से अभिनंदन करते हुए उन्हें सादर ससम्मान विदाई प्रदान करेंगे। तत्पश्चात हमारे बीच दर्शक दीर्घा से प्राप्त राशि का मैं वाचन करने जा रहा हूं। बलदाऊ केवट 20 रुपया, सेवाराम जामबाई 20 रुपया, रामायण वामा ब्रदर्स 50 रुपया, श्रीमती जानकी राम खिलावन साहू 50 रुपया, जानकी बाई खुसरूपाली आपकी ओर से 20 रुपया, डाली साहू खल्लारी पारा 20 रुपया, भूमिजा चंद्राकर 20 रुपया, पुष्पा छन्नू लाल साहू 101 रुपया, किरण चमन साहू 50 रुपया, तन्मय हीरा बसंती 20 रुपया, अभय पटेल, हेमेन पटेल 50 रुपया। चंदन और चिराग साहू 50 रुपया, हीराबाई विष्णु प्रसाद साहू मोहबा 20 रुपया, कृष्णा रुक्मणी चंद्राकर बसुला डबरी 50 रुपया, चेतन साहू मोहबा 20 रुपया, रामेश्वरी ठाकुर 20 रुपया, सुनीता वैष्णव तुपक बोरा 20 रुपया, टीकम चंद्राकर 50 रुपया, दौलत राम ठाकुर 50 रुपया, गुप्तदान 20 रुपया, जगत रीना यादव 10 रुपया, लीलाधर कुलंजन चंद्राकर 51 रुपया, नीलकंठ साहू 51 रुपया, रामलाल साहू 10 रुपया, मुन्ना रामरतन चंद्राकर 51 रुपया, अंजना।